अरे राजा जी का हो? माई के फोन आ रहा, माई तबीयत बहुत खराब बा। करू नौटंकी? अच्छा अब यहू नौटंकी करब हम? नौटंकी ना, हमारा दिमाग ना खराब कर, चुप मार के पानी चला जाओ। ए सुना ना, समझा करा। सुनावा। अच्छा माई बबोला वाले घर में चला ये सजनवा हो, माई बबोला वाले घर में चला ये सजनवा हो, करिले गुहार हमर मान जा कहनवा हो, करेला गुहार हमर मान जा कहनवा हो, करेला गुहार हमर मान जा कहनवा हो। ले हमार बात सुन पहले। अच्छा सुनावा। कर न दिमाग तू खराब हमर रानी हो, कर न दिमाग तू खराब हमर रानी हो, तू बनावे लू नायर कहानी हो, तो बनावे लो नायरज कहानी हो, तो बनावे लो नायरज कहानी हो। कोहो हाँ बोला। जब तासे कुछ कहिला का सुनता ना। सुनो तो हमार जुआ पार हो गया तोहार। देखा मजबूरी बा तबे कहा थी, नहीं तो इतना हमार बात सुना। सुनावा। अच्छा सुना था। एक कहू न बतिया तू मानेला हमारा हो, माई बपड़ाल राज सुना ना बेमार हो, माई बपड़ाल राज सुना ना बेमार हो, माई बपड़ाल राज सुना ना बेमार हो। एक कहू न बतिया तू मानेला हमारा हो, माई बपड़ाल राज सुना ना बेमार हो। और सुना आज के दिन राजा करना बहनवा हो, आज के दिन राजा करना बहनवा हो, करिले गुहार हमर मान जा कहनवा हो, करेला गुहार हमर मान जा कहनवा हो, करेला गुहार हमर मान जा कहनवा हो। देख हमारे पास टाइम ना बा, हमार बात सुन पहले ध्यान से। अच्छा सुनावा। देवर शिवाम के लिया ले तू संगवा हो, हमरा के बात रानी बाहुते हो कमवा हो, हमरा के बात रानी बहुत हो कमला हो, हमरा के बात रानी बहुत हो कमला हो। पंकज देवर के लिया ले तू संगवा हो, हमरा के बात रानी बाहुते हो कमवा हो। और सुनाए रानी। सुनावा। कैले बड़ू रानी दूसवार दाना पानी हो, कैले बड़ू रानी दूसवार दाना पानी हो, तू तो बनावे लू नायर कहानी हो, तू तो बनावे लो नायरज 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 कहानी हो। अच्छा चल ला कपड़ा पहले तब चल जाए, वैसे थोड़ी चला। ठीक बा।